का सीखथन, का नहीं, मोला आज तक समझ नहीं आय। के साल हो गिस यहाँ रामायण होवत? ये तीसरा साल हे, तीसरा साल हे। कई गांव पचासों साल हो गे रामायण होवत। अउ रामायण बार बार काबर, तो जानथस, रामायण कराय के पीछे कारण ये कि गांव के का कन बिगड़े ते मन सुधरही। मतलब जे गांव लगातार 50 साल रामायण होत ना, मतलब वो गांव आज तक सुधरे नहीं हे, आज तक सुधरे नहीं हे, तभे रामायण होवत हे। सुधर जाही ना, काली रामायण होना बंद हो जाही। का नाम हे रामायण? काला कथे रामायण? तोर हमर जीवन के चर्चा ल रामायण के हे, हे नहीं का? ते सास ओ बहू वइसने कइसे होइस, ओ बहू ल कइसे निकालिस, ओ बेटा कइसे हे, काकर बखानिस, कोन ला धन मिलिस, कोन संपत्ति मिलिस, एकरेच के नाम रामायण हे। कोई अलग से हे? मतलब एक चीज तो हे, दुनिया सब जल रही है। सास बहू बर जलत हे, बहू सास बर जलत हे, देरानी जेठानी बर जलत हे, जेठानी देरानी बर जलत हे, पड़ोसी पड़ोसी बर जलत हे, साउंड वाले बर साउंड वाले मन जलत हे, रामायण वाले मन बर रामायण वाले मन जलत हे, उद्घोषक बर उद्घोषक जलत हे, बड़े आदमी बर गरीब जलत हे, गरीब बर बड़े जलत हे, जलत हे, सब जलत हे। अतका कन बइठे बोरी में एक आध झन ईमानदारी से हाथ उठा के कहा, मैं काकरो बर नइ जलंव कहिके। हैं? तें नइ जलत हस? त गुंगवा मारत हस फेर तें। त गा, जे जले नहीं ते गुंगवा मारथे। निवेदन करत हंव, सब जलत हे, सब। कोन नइ जलत हे? अउ जे नइ जलत